समाज में देवता देवी के स्थान एक जानवर गाय में माई पावल जाली। जानवर के हमनी के माई कहिले जा, नदी के गंगा माई कहिले, पेड़ पौधा के देवता के स्थान बा। पीपल के पेड़ हो के होंगे हो वासुदेव जी हो। बड़ के पेड़ बा, बढ़म बाबा चाह छेट बाड़े। हमने के दुगो ढेला रख दिले जा, ओकरो पूजा करी ले जा। ढेला हवा बाबा हमनी में विश्वास बा आ तबे पूजा बा। हमनी के पूजा में एगो रुपया लगेला ना। रविदास जी कहले बानी मन चंगा त कठौती में गंगा। मन यदि रेवरा पवित्र बा, एगो अगरबत्ती से देवता देवी के रेवरा खुश कर ले। आ मन अपवित्र बा, अगरबत्ती के फैक्ट्री जरा दे, देवता देवी के ध्यान रेवरा ऊपर नहीं। अपने हिंदू समाज में प्रथम पूजा गणेश भगवान के होला। काहे सुमति जागेला और कुमति भागेला। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, और जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदाना। सुमति बा तो संपत्ति बा ना, तो 8 भाई बारो, 8 में केहू के वातावरण बोल चाल होइए नहीं। जा रे तारा धन में आग लागी जा। सुमति यदि बा का कहे के बा, लइका गणेश जी से कहले ए हो गणनायक वरदायक शुभलायक रिधि सिद्धि के हई कंतिये गणेश जी। सबका सुखदायक हई, अरे भक्त के सहायक हई। वेद पुराण कहे संत ए गणेश जी। बाबा परशुराम से संग्राम जब समर में भइल, तो ही ऐसे हो गई नी एक दंत ये गणेश जी। सब शुभ काम में नाम राउर आगा बा। महिमा बरौरा अनंत ए गणेश। लेकिन लड़का लोग गावेला बजावेला तब माई से कहेला जय हे मैया शारदे, जय हे मैया शारदे। हम विनय करी ई कर जोर, आज सभा के तनी बीच में आके मां लाज बचाई दे। लेकिन लड़का माई से कहले कि माई सुधीर बाबू ए मोरी माई माई रे हे मोरे माई
तनी को न कर माई देरिया तनी को न कर माई देरिया आहो मैया एक बेरिया तोनी को न कर माई देरिया आहो मैया एक बेरिया तनिका लोथावा पफेरना नजरिया तनिका लोथावा पफेरना नजरिया आहो मैया एक बेरिया तनिका लंगरा पफेरना नजरिया आहो मैया एक बेरिया गुड्डू बाबू मुखिया जी 100 रुपये के पुरस्कार देनी दुकान के बहनी करा देनी हार्दिक प्रणाम बा रंजन ब्यास जी कहाँ गइल गइल बड़े दारू मारे इतना देर खाना खा जाला कहाँ गइल ब्यास हाथ तरह के खाते खाते पेट झरी हो गई अरे वाह बोलावेला दौड़ले आवेलू बेटा जो बोलावेला दौड़ले आवेलू ये भोजपुरी के मुड़की बा अब एक बाद टेबुल आ सफेद है एगो रोड़ा सब हमरा के जोगाड़ कर दो आ गइल बा टेबुल एगो सफेदा ले आई तनी हम ऊंचा पर बैठ जाई भोजपुरी के मुड़की बा जेका तेहाई कहल जाला लइका गले की माई ए भाई पढ़नी न लिखनी न ई प्लेन है एक करे में तिहाई में नौधा लगेला जकरा चक्रधार कहल जाला पढ़ाई लिखाई कोनो खेला ना हो ना गीत संगीत लौंडा के नाच ना हो ना लेकिन एक घड़ी जानता नीचा चलो जातना जे बैंडवा के लौंडा रहन स 50% ब्यास हो गइल बड़ा स देखनी है ना गमछी ओढ़ के भाव करत रहे उ मौग लेखा गमछी ओढ़ लेता न स ओकरा ई बुझाते नहीं के कि माने हम पूजा में आइल बानी कि बारात रात में आइल बानी समझ नहीं पूजा कम से कम लक्षण से पूजा कइल जाला वो में दाढ़ी बढ़ा के अरे मौगो बना तो चिकन चक्कन हम मौगो रहते तन चिकन रहे दाढ़ी खूटी आइल उहे में गमछी ओढ़ लेता जवान बुझाते गाय घाट हिजरावा खाड़ा बड़ा सन्ना बड़ी खाती चक्रधार मुर्गी पढ़नी न लिखनी
पढ़नी नली खनी न चलही के लूरबा उखरल आवाज हमार मिलत नहीं सुरबा पढ़नी न लिखनी न चलही के लूरबा उखरल आवाज हमार मिलत नहीं सुरबा मंदिर के खोला ना केवरिया मंदिर के खोला ना केवरिया जगो आहो मैया ई के बेरिया मंदिर के खोला नकवरिया आहो मैया एक बेरिया लगा राप फेर नजरिया आहो मैया एक लगा राप फेर नजरिया आहो मैया एक लगा राप फेर नजरिया आहो मैया एक बेरी आ